राजा, ये हवेली किसका है? ये हवेली है हमारे साहूकार जालिम सिंह का और मैं उनका चौकीदार। मुझे मुंशी जी कह के भेजा कि बेटा चौकीदार, जब तक हम ऑफिस पहुंचे बेटा, पूरे ऑफिस का साफ सफाई करवा के रखना। वैसे देखा जाए तो ऑफिस का साफ सफाई तो जैसे तैसे हो ही चुका है। चलो थोड़ा बहुत हिसाब किताब ही देख लेते हैं। परमिला, निर्मला, उर्मिला, सुशील। यार निर्मला का परमिला का है 15, 15, 35। ये हिसाब किताब भी हमारे समझ में नहीं आता, क्योंकि ये जो काम है ना, वो तो ठहरे मुंशी जी का, हमारा तो काम है सिर्फ गेट पे ड्यूटी करना। तो हिसाब किताब को मारो गोली और मुंशी जी के आने का वेट ही करते हैं। अजी तुम तो ठहरे परदेसी। अजी तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो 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 ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? वो पहले, वो पहले गाड़ी से घर को लौट जाओगे। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? अरे बाप रे बाप रे बाप, आहा का ट्रेन मा हे दादा। पहली बार, पहली बार सफर किया रे बाबा। ओ, क्या मेट्रो ट्रेन, क्या वंदे भारत ट्रेन। ये जब से मोदी सरकार आया है ना, एक से एक ट्रेन लाया है रे बाबा। इतना रफ्तार, इतना रफ्तार, बाप रे। रायपुर में बैठा तो नांदगांव में उतरा, नांदगांव में उतरा तो होटल में खुसरा, होटल में खुसर के चाय को खाया, भजिया को पी, नहीं, नहीं, भजिया को खाया और चाय को पिया। अचानक मेरे पेट में गैस्ट्रिक। मैं सीधा गया अस्पताल। अस्पताल गया, नर्स लोग चेक किए, मेरे को लिटा दिए। लिटा के बोले, "ए, तेरा ऑपरेशन करना पड़ेगा।" मैं तो जोर का झटका दिया और सीधे भागते हुए आपके गांव बेलौदी पहुंच गया रे बाबा। हाँ, तुमन नहीं जानत हो मैं कोन हों, काबर? जब तक नहीं बताहूं कैसे जानहू? कोई कहात होही ये भैंसा कोचिया है का? कोई कहात होही ये ढोर डॉक्टर है का? नहीं, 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 नहीं। ना मैं ढोर डॉक्टर, ना मैं भैंसा कोचिया। मैं तो मुंशी लाला राम काम बिगाड़े। लाला राम काम बिगाड़े। किसका मुनीम? ठाकुर जालिम सिंह का। और मेरे साथ में है एक पोट्टा बेटा चौकीदार। चौकीदार बेटा को बोला, जाओ बेटा, हवेली जाना, हवेली का सफाई करवाना और गेट पे ढंग से ड्यूटी करना। चल के पता करना चाहिए हवेली तरफ क्या कर रहा है बेटा चौकीदार। और मेरे नींद चैन सब उजड़ा, अरे जालिम नजर हटा ले। हमारे नींद चैन सब उजड़ा, अरे जालिम नजर हटा ले। कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना। तेरे कारे कारे नैना। हमारे नैना, तेरे नैना, तेरे कारे कारे नैना। हमारे नैना, तेरे नैना, तेरे कारे कारे नैना। ओ, हवेली पे आके देखों तो पूरा कचरा। साला बेटा चौकीदार सफाई नहीं करवाया रे। और तू किधर गया बे? गेट पे ड्यूटी नहीं कर रहा रे। अरे ओ चौकीदार, किधर गया बे? ले, लगता है अंदर पता करना पड़ेगा। टिक चिक, टिक चिक, टिक चिक, वाह, वाह रे बेटा चौकीदार, साला हवेली को अपने बाप का रूम समझा बे। ऐसा सोया है जैसा इसका खुद का बेडरूम है। वाह रे, वाह रे, ऐसा नहीं मानने वाला रे बाबा। तेरे लिए ना, साला अभी बताता हूँ। हाँ, दो सोटा पड़ेगा ना बेटा, कांय कांय करते भागे। ऐसे नहीं मानने वाला रे चौकीदार। अबे, चल, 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 उल्लू के पट्टे, घुक, घुक, नाच। मुंशी जी, तुम कतिक बेर आया? अबे, you shut up! What is this your name? My name is Kuldeep Yadav. क्या? कुलदीप यादव। ओ, कुलदीप यादव नाम है तुम्हारा? जी, जी, जी। What is this your father's name? काबर? बाप का नाम रे? My father's name is श्रीमान काबर सिंह। काबर सिंह। जी। अच्छा, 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 अच्छा। हाँ। What is this your mother's name? ए, मुंशी। गाली बस नहीं देना मुंशी। हाँ। अभी मैं तेरे को गाली नहीं दिया रे। हाँ, तो अभी क्या बोले? मैं तेरे मम का नाम पूछा रे। मम्मी का बे? My mummy name is Kodari बाई। अरे वो किसको खाने की रे? वो आपका पेट बढ़ गया। मेरे पेट को खान देगी, ऑपरेशन करना पड़ जाएगा। वही ऑपरेशन के नाम से डर के इधर भागा हूँ बे। ये नाम क्यों पूछा बे? मुझे क्या पता मुंशी जी। हाँ, अगर तू कहीं साला हवेली से पैसा लेके भाग गया ना, हाँ, हाँ, हाँ। तो मैं तुम्हारे माँ बाप को घसीट के लाऊंगा रे इधर काम इसके लिए आपको ऊपर जाना पड़ेगा। My mom dad is dead. अरे, तुम्हारा माँ बाप नहीं है? नहीं है। ओ, चलो कोई बात नहीं, कोई बात नहीं बेटा। वो क्यों? हम हूँ ना। तुम क्या करोगे? अरे मैं हूँ ना रे। आज के बाद तुम्हारा माँ भी मैं, तुम्हारा बाप भी मैं रे। सही में ना मुंशी? अरे हाँ बे। तीच हमर बाप अस मुंशी। हाँ बेटा, हाँ रे, हाँ। तीच हमर माँ अस मुंशी। हाँ बेटा, हाँ। मम्मी वो। नो, नो। माँ। ना रो ना बेटा। बूपी वो। तेरे लिए क्या पाउडर दूध लाके पिलाऊंगा बे? नेस्टोजेन। नेस्टोजेन लाना पड़ेगा बेटा। जी। हाँ, मैं तुम्हें क्या बोला रे? जी, पूरे ऑफिस का साफ सफाई करवाना। ये क्या सफाई लगता तेरे को? करवाया था मुंशी जी। तो क्या कचरा कहाँ से है बे? सवेरे का टाइम है ना। हाँ। वो गौरैया समझते हो? ओ, छोटा छोटा वाला? हाँ, गोड़ेला, गोड़ेला। ओ। हाँ, वही तो गोदा चढ़ाने को पैरा लाया मुंशी जी, और पूरे हवेली में चीपी चीपी कर दिया। कोई बात नहीं, लेकिन साला तुम्हें गेट पे ड्यूटी करना चाहिए कि सोना चाहिए बे? वो आपको तो पता है ना मुंशी जी, कितने दिन हो गए हम सोए नहीं हैं यार। जरा सा नींद लग गया तो सो गया था। अरे देखो बेटा, जी। इस हवेली में कितना रुपया पैसा, धन दौलत, सोना चांदी है, पता नहीं। कब से नौकरी कर रहा है बे? हाँ? कब से नौकरी कर रहा है? मुझे नौकरी करते तो 50 साल हो गया है। ओ, 50 साल? तेरे उम्र नहीं लगता। तेरे उम्र कितना साल है रे? मेरा उम्र 20 साल। अबे नालायक, जब तेरा उम्र 20 साल है तो 50 साल नौकरी कौन किया बे? हाँ, तो पहले मेरे पिताजी करते थे ना, जब उनका स्वर्गवास हुआ ना, तो अनुकंपा मैं लगा हूँ। अच्छा। तो दोनों मिला के 50 साल हुआ। हाँ। देखो बेटा, जी। ये साहूकार का हवेली है। अच्छा। यहाँ ढंग से काम करना, नहीं तो तेरा नौकरी खा जाऊंगा, समझा ना? नहीं, नहीं, वो तो आपका पेट का साइज देख के लग रहा है। देखो बेटा, हमारा साहूकार का आदेश है। क्या आदेश है? कि आज के बाद कोई गरीब भूखा नहीं मरना चाहिए। नहीं मरना चाहिए। कोई किसान आत्महत्या नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। ये देख रहे हैं हम छत्तीसगढ़ सरकार। हाँ, हाँ, हाँ। हाँ? कभी भाजपा का बनता है, कभी कांग्रेस का। कांग्रेस का बनता है। ओ, चुनाव के समय तो लंबा लंबा फेंकता है रे बाबा। हाँ, ऐसा करेंगे, वैसा करेंगे, ये देंगे, वो देंगे। अमका ढमका, 3100, 3200, कहाँ के दे रहा है? अभी तो धान नहीं खरीद पा रहा है रे। वो अभी हड़ताल में। आज तक मैं धान नहीं बेचा हूँ रे बाबा, क्या बताऊँ रे। कई लोग इतना परेशान है यार, कई गरीब भूखे मर रहे हैं। जी, जी, जी। कई किसान आत्महत्या करने के नौबत आ गए हैं। आ गया है मुंशी जी। कर्जे के मारे डूब रहे हैं। हाँ। हमारा साहूकार का आदेश है कि आज के बाद कोई ऐसा काम नहीं होना चाहिए। नहीं होना चाहिए। कोई गरीब भूखा नहीं मरना चाहिए ना, कोई किसान आत्महत्या। अगर उनको पैसे की जरूरत है, हाँ। तो कम से कम ब्याज में पैसा देंगे। जी। पैसा ले जाए, अपना काम चलाए, समय में लाके ब्याज मुद्दल सहित पटा दे। पटा दे। देर ना करो बेटा, ये गांव में जाना, ये गांव के आसपास जाना, जाके बता दे जिसको जिसको पैसा चाहिए, कम से कम ब्याज में आके ले जाए। जी मुंशी जी, बिल्कुल। जा, जा, जा। दाई, तुमन नो हो यार। दाई मन अउ ददा मन, भैया मन, भौजी मन अउ भौजी के बहिनी मन, ये सो कंकाल में, पार साल के दुकाल में, तुंहर का दुकान जाए पैसा कौड़ी नहीं होही। हाँ, त तुमन जरा से थोड़ा भी मत घबराना। हमारे हवेली में ना कम से कम ब्याज में पैसा लेके जाना, पैसा लेके जाना, चाउर दार लाना वो, अउ मार कोट कोट ले खाना। त पैसा लेके बर झन, ए भांची, तू तो बिल्कुल आना हे, तोला चूचर मेंट लेप दूहूं भांची, आबे आबे हे। ओ मुंशी जी, पूरे आसपास के गांव में इत्तला कर दे मुंशी जी। जी। अच्छा किया, अच्छा किया रे। वो कोई आदमी बता रहा था मुंशी मेरे जी को, यहाँ सिर्फ आदमी लोगों को पैसा लगेगा। ओ। औरतों को नहीं चाहिए। ऐसे? हाँ। क्यों भाई? उनको वो मिलता है ना। क्या? महतारी वंदन। ओहो, महतारी वंदन मिल रहा है? हाँ, टूरी मन बर महतारी वंदन। अरे, गरीब। टूरा मन चूतिया नंदन। कुछ नहीं मिलने वाला है। उनके लिए मुखारी मंजन। हाँ। चलो कोई बात नहीं, जिसको जरूरत है आएगा। आएगा, लेके जाएगा। लगता है इधर के लोग बड़े बड़े आदमी हैं यार। बहुत बड़े बड़े आदमी। अभी तक एक भी नहीं आया रे बाबा। हाँ, वो देख रहे हो ना कितना बड़ा बड़ा बिल्डिंग है। हाँ, त का, वो अइसने बनाए का था? बहुत पैसा है। चलिया, आज मोर लइका मन कति गली कति पारा खेलत हे बहिनी। आज मोर घर में चाउर नहीं हे, न दाल नहीं हे। आज ये चौकीदार मुंशी मन पैसा देथे कथे, मैं ओकर करा ले पैसा लेहूँ, ओकर में चाउर दाल लेहूँ। अब मोर लइका मन ल रांध के खवा लेहूँ बहिनी। जाके देखथों, चौकीदार मुंशी मन पैसा दे दिही मोला, अच्छा हो जाही। चौकीदार मुंशी। अरे यार दुखियारिन आओ, कहो दुखियारिन, कैसे आना हुआ? चौकीदार। हाँ। मोला पैसा दे देते, अच्छा हो जाते चौकीदार। पैसा चाहिए दुखियारिन? हाँ चौकीदार। वैसे कितना पैसे हो ना? मोला 1500 रुपया दे दे चौकीदार। 1500 रुपए? हाँ। देखो दुखियारिन, हम तुम्हें पैसे तो दे दें दुखियारिन, लेकिन जो तुम्हारे पहले का पैसा है ना, वो अभी तक जमा नहीं हुआ दुखियारिन। चौकीदार। हाँ। तोला का बात ला बताऊं चौकीदार? आज मोर घर में चाउर नहीं हे, न दाल नहीं हे चौकीदार। आज मोर दू झन लइका मन भूखे प्यासे मरत हे चौकीदार। मोला दे देते, अच्छा हो जाते चौकीदार। देखो दुखियारिन, हम भी छत्तीसगढ़िया दुखियारिन, समझते हैं तुम्हारी तकलीफ, लेकिन क्या करें, हमें भी तो साहूकार को आदेश देना पड़ता है ना ऊपर। चौकीदार। हाँ। तोर पहली के पैसा ला कथस चौकीदार। हाँ, वो जो पहले का पैसा बचा है ना दुखियारिन, उसी की बात कर रहा हूँ मैं। चौकीदार। हाँ? ये गांव में मैं रोजी मजूरी करहूँ चौकीदार, अउ तुंहर पैसा ला पटा देहूँ चौकीदार। यार मुंशी, ये ठहरी गांव की सबसे बड़ी गरीबिन दुखियारिन। अरे रे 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 रे। इनका जो दुख है ना मुंशी जी, हमसे देखा नहीं देखा नहीं जाता रे बाबा। अगर इसे पैसे नहीं दिए, नहीं दिए। तो ना तो इनके घर में चावल है, चावल है। ना तो दाल है। दाल है। इनके जो बच्चे वो भूखे मर जाएंगे। भूखे मर जाएगा यार। दुखियारिन। हाँ मुंशी। पैसा चाहिए दुखियारिन? हाँ मुंशी। कितना पैसा चाहिए दुखियारिन? मोला 1500 रुपया दे दे मुंशी। अभी 1500 चाहिए? पुराना कर्ज पता है कितना हो गया है? हाँ मुंशी। 35 से 40 हजार के बीच है तुम्हारा कर्जा। कैसे करूँ मुंशी? मैं रोजी मजूरी करहूँ अउ तुम्हारा पैसा ला जल्दी पटा देहूँ मुंशी। ठीक है दुखियारिन, पैसे दे रहे हैं, लेकिन समय का ख्याल रखना, ठीक? हाँ मुंशी। ए चौकीदार बा। जी। हमरा नजर थोड़ा कमजोर बा। हाँ। एक बार चेक करियो और दुखियारिन को पैसा दीजियो। जी जी, बिल्कुल। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, बस। हाँ। वैसे दुखियारिन। हाँ चौकीदार। कतिक पढ़े हस दाई? मैं तो पढ़े लिखे नहीं हूँ चौकीदार। बने करे हस। ए दे 1500। हाँ चौकीदार। अउ दस्तखत कर दे दाई। मोला दस्तखत करे बर नहीं आय चौकीदार। अंगूठा ला, मोला करवाए बर आथे। हे ले चौकीदार। देखो दुखियारिन। हाँ चौकीदार। जैसे तुम्हारे पास पैसा जम जाए ना, तो ब्याज मुद्दल सहित लाके हवेली में जमा कर देना। ठीक है चौकीदार। फिलहाल अभी तुम्हारे यहाँ राशन नहीं है, जाओ दुकान जाओ, राशन लेके लाना, बच्चों को बना के खिलाना। हाँ चौकीदार। चलो ठीक है दुखियारिन। तभी तो मैं बोलता हूँ मुंशी जी, अरे आज मैं आपके गांव आया हूँ, अरे आज मैं आपके गांव आया हूँ और कल को कोई और दूसरे गांव जाऊंगा। और वानी पुरेंद्र नेताम ने दिया 50 रुपया, जिसका मैं 40 रुपया डाल के एक पौवा जमाऊंगा।